बोर्ड एग्जाम निहाती एतिकी ए वृत्त चैप्टर राइडर क्वेश्चन तुमको करके जीवाई पड़ो। मुझे जानी तुम कि जापारुन ये क्यों सब जो सब क्वेश्चन रही आम इंपोर्टाट कहीकि मेन लंग क्वेश्चन राइडर वाला क्वेश्चन जो रही ओडिशा बहुत सारा तुम चिंता करना। प्रथम तो ये आम सब इंपोर्टाट क्वेश्चन ताको जाना तापर सेठू मुझे सिलेक्शन क्वेश्चन जो रही तुमको करके आंसर सहित पूरा एक्सप्लेन कर तुमको बुझीदेवी। मुझे तुमको एप्री बारे बुझाई चेष्टा करी जो कौन तुम आराम ताको बुझीपार बुझाची। तो चलो प्रथम जो राइडर क्वेश्चन जो इंपोर्टाट जो रही ना ताको तुमको प्रथम सेयार कर दूसरी। देखो ये 7 रहा ना यह तुम इंपोर्टाट एठू आम कौन कि सिलेक्शन क्वेश्चन करवा आउ ये जो मुझे इंपोर्टाट क्वेश्चन जो आनी मुझे किपर भाव में काढ़ी। देख मुझ तुम प्रिवियस जहाँ सब क्वेश्चन एनालाइज करी सहित आम जो परीक्षा दर्पण जो रही सहित आम जो परीक्षा प्रदीप जहाँकि आम सरकार बोर्ड तरफ जो प्रोवाइड कराए से सबको मुझे एनालाइज करके मुझे आमको बेस्ट रिजल्ट मिल है। एबी आम कौन करवा जो सिलेक्शन क्वेश्चन रही ना ताको आम गोटे गोटे कर डिस्कस करवा। देख देख जदि ये क्वेश्चन देखा बहुत इंपोर्टाट क्वेश्चन है 2 वर्ष होगा या तुम पूर्व तुम एग्जाम आसी माने आसीपर है। देख क्वेश्चन आज तुम बही देखा ये तुम 2B अनुश्रेणी आम 18 नंबर क्वेश्चन के 18 नंबर क्वेश्चन। देख क्वेश्चन क्वेश्चन कौन कहला प्रमाण कर जे एक ट्रापेजियम असमांतर बाहुद्वय सर्वसम हेले ट्रापेजियम टी वृत्तांत लिखित। यदि कौन गोटे ट्रापेजियम अच्छी देख मुझे ट्रापेजियम ड्र कर ABCD आउ यार देख ये दुईटा कौन आम असमांतर बाहु है। जदि ये दुईट असमांतर जो बाहु दुईटी जब कौन होम सर्वसम ताने आम AB इज इक्वल टू जब CD होपर आम कहीपर कौन ये जो ट्रापेजियम गोटे कौन ट्रापेजियम टी वृत्तांत लिखित ताने या पूरा वृत्त पूरा आराम से आम एप्रिय आम आसीज बुझा क्वेश्चन। ए देख आम लिखा प्रथम दत्त दत्त बोले कौन कौन दिखाई ताको लिखिदा। देखो आम टे जो एग्जामिनर को इम्प्रेस करने आम आम हिसाब से लिखिदेवा। देख आम ये गोटे जो गोटे ट्रापेजियम रही जो जो देखा देख ये दुईटा आम समांतर थाए तो आम समांतर एप्री लिखिदेली आपर देख आम कौचे असमांतर बाहु सर्वसम बोले आम AB आउ आम जो DC रही ना ताको आम एप्री आम सर्वसम चिन्ह देखा लिखिदेवा। तापर आम प्रामाण्य लिखा प्रामाण्य कौन या गोटे कौन आम वृत्तांत लिखित चतुर्भुज ट्रापेजियम लिखा कौन आम ABCD एक वृत्तांत लिखित है। ये मुझे चतुर्भुज लिखी तुम चाहिए कौन ट्रापेजियम आराम से लिखिद कौन तुम ट्रापेजियम लिखिदे भल भला काटिकी तुम निजे कौन सुधारीदेव ट्रापेजियम लिखिदेव। देखो आम केतबेले या प्रमाण करके आम लिखिदेवा आम एग्जामिनर को इम्प्रेस करने। देखो आम जदि आम कहीपर कौन आम जो विपरीत जो कोण रही परिपूरक माने ये दुईटा मिसीगले जब आम 180 होती से कहीपर तो ताको आम एप्रिय लिखिकी आम हाइलाइट करदे बुझाला। तो देखो तापर या प्रमाण करने आमको किसी अंकन करा पड़ो कौन देखो आम ये DM एप्रिय अंकन करवा जो या कौन आम AB सहित कौन हो आम समांतर हम आ एप्रिय आम लिखिदेवा। तापर नेक्स्ट आम प्रमाण करवा। देखो आम इजिली या प्रमाण करें देख देख आम किपर करवा। देख ये प्रथम ये जो है ये चतुर्भुज को देखिए देख ये चतुर्भुज को देख ये देख आम देखिली आम देख AD आ BC कौन आम समांतर रही ताने आम AD आ BM कौन हो आम समांतर से लिखिपर। आ देख अंकन आम जान कौन आम AB आ DM समांतर AB आ DM समांतर देखिले कौन आ विपरीत बाहुड़ी कौन हो देख आम समांतर हो कहीपर ये जो रही AB आम MD गोटे कौन गोटे सामांतरिक चित्र आम जानू समांतरिक चित्र कौन आ विपरीत बाहुड़ी कौन होती आम समान ही जानती आम कहीपर। देख आम AB इज इक्वल टू आम DM AB इज इक्वल टू आम DM आराम से आम कहीपर तो ताको आम लिखिदेली बुझाला है बुझीगल। देख तापर देख जदि आम देखा आम प्रथम दिखाई कौन देख आम AD आ CD कौन आम सामान कहीकि है तापर आम पाइले कौन देख आम AB आ कौन आम AB आउ देख आम DM सामान कहीकि देखो आम देखिए कौन या सहित सामान रही या सहित सामान है ताने कहीपर जे ये जो 3टी जो रही बाहु से 3टी कौन हो आम सामान हो तो ताको आम लिखिदेली इजी बुझा हो। देख ये देख ये आम कौन करवा ये देखा ये देख ये त्रिभुज को देख ये देखा ये आम देख आम जो DM देखला आम जो DM आम DC दुईटी कौन है आम सामान है जब ये जो त्रिभुज को नेबा देख ये जो सामान हो जो कोण थाए सम्मुखने कौन होते सामान होते तो ताको आम सिंपल लिखिदेवा। देख आम देख ये त्रिभुज आम दुईटी सामान है देख से दुईटी सामान है क्यों दुईटी देख ये दुईटी सामान है जेहेतु कहीपर ये कोण आम सामान देख आम DMC है देख से DMC ये कोण आउ आम DCM देख से DCM दुईटी आम सामान
एपरी आम लिखिदेवा आ इक्वेशन 1 इजी बुझा होची है आराम से बुझी पारुछ तुम मुझे जानी पारुची देखो तापर नेक्स्ट आम कौन करवा देखो ये आम कौन करवा जदि आम ये देखा देखो ये दुईटी कौन अच्छी है समांतर रही ये समांतर आम कहीपर कि ये कौन ये कौन तो सामान कहीपर ना आम सेपरी कहे समांतर थे जब एपरी थे आम जो एपरी जो आम कौन करस्पॉन्डिंग एंगल आम अनुपूरक जो कोण रही से कोण सामान होते बोले ये कोण सामान हो तो ताको आम लिखिदेवा देख देख आम ए बी आउ डीएम ये समांतर आउ डीएम थे देख बोले आम कह एंगल जो बी रही आम जो डीएम सी देख एंगल जो बी रही कौन आम जो डीएम सी कौन सहित आम सामान तो ताको आम लिखिदे इक्वेशन आम 2 देदेली ए लास्ट लास्ट लेखे प्रमाण हो देख ए नेक्स्ट कौन कर देख आम जब एडी देखा आ बी सी धीरे समांतर आउ देखिए या गोटे आम छेदक हिसाब रही कहीपर जे आम ये कौन आ ये कौन मिसले के आम 180 डिग्री चलो मोर के जब आम एपरी थे आम गोटे पार्श्व दुई कोड़ को मिसले के आम 180 ये दुईटा मिसले के आम 180 हो देख तापर ताको लिखा देख जेहेतु समांतर आउ रहा आम जो एंगल डी आ एंगल या कह सिंपली आम 180 आम लिखिपर है क्यों दुई कोण ये दुई कोण मिसले देख ए नेक्स्ट आम कौन करवा है सेम देख ये कोण जगह आम आउ कौन लिखिपर देख आम जान प्रथम देख ये कोण आ ये कोण दुईटी आम सामान थिला आउ ये कोण आम ये कोण सहित सामान बुझा तो ताने ये 3टी कोण आम कौन हो सामान हो ताने यह जगह आम एंगल बी लिखिपर तो जस्ट ताहा ये लिखाला देख देख यह जगह सिंपली देख सिंपली आम एंगल बी लिखिपर कहाँ आम इक्वेशन 1 इक्वेशन 2 आउ जो रही से आम लिखिपर तो आम लिखिदे जेहेतु लिखिदे देख आम जो प्रमाण कर ताही प्रमाण है जदि एपरी जदि हो जाए आम कहीपर कौन आम एबीसीडी एक कौन आम वृत्तांत लिखित चतुर्भुज तेणु आम कहीपर आम एबीसीडी एक वृत्तांत लिखित ट्रापेजियम हैंस प्रूव्ड एपरी वे आराम से आम कर है देख इजी क्वेश्चन बोले टी इंपोर्टाट क्वेश्चन था से मुझे टाइम नहीं तुम बतेदेली है मत लगुनि कि तुम बुझा हो न पूरा बुझी है पूरा बुझीगल है तुम ताको नहीं प्राक्ट करने अच्छी आराम से तुम हो ये जो राइटर क्वेश्चन इंपोर्टाट देख तापर अब नेक्स्ट क्वेश्चन को जावा नेक्स्ट क्वेश्चन देख है गोटे वर्ष तुम एग्जाम रे आसी ये क्वेश्चन को भी करवा देख ये क्वेश्चन तुम देखिए तुम डरबनी है हम पूरा इजी क्वेश्चन पूरा इजी क्वेश्चन गोटे कॉन्सेप्ट ले आराम से हो देख प्रथम आम क्वेश्चन बुझू कौन कहला आम किपर प्रमाण करवा आम आराम से जानी देख ये क्वेश्चन कौन कहला त्रिभुज एबीसी परिवृत्त केन्द्र ओ त्रिभुज टीर एक अंतस्थ बिंदु हेले प्रमाण कर जे है एतिकी इज इक्वल टू आम 90 डिग्री देख मुझे तुमको बुझे एति मुझे तुमको बता दूसरी आराम से तुम बुझीज देख क्वेश्चन कौन कहला जदि आम जो ए बी सी गोटे जब परिवृत्त हो कौन देख परिवृत्त आउ ये आम जो केन्द्र जो रही है देख आम ये त्रिभुज सॉरी ये वृत्तर जो केन्द्र रही जदि यह कौन आम जो परिवृत्तर जो गोटे अंतस्थ बिंदु हो देख आम ये वृत्तर आम जो केन्द्र रही कौन ये जो त्रिभुज जदि आम कौन भितर जदि आसी जाए आमको प्रमाण कर देख कौन देख आम BAC ये कोण प्लस जदि आम ये कोण को ना ये कोण को है देख आम OBC देख मुझे आउे तुम देखे दूसरी है आम OBC रुक आम OBC है मुझे मिस्टेक कही देख आउ थे मुझे कहूँ देख आम मेजरमेंट कौन BAC प्लस आम कौन करवा आम जब OBC को जब प्लस करवा ये कोण को प्लस करवा या केते आम 90 डिग्री होगापाई कहूँ तो कही क्वेश्चन पूरा इजी क्वेश्चन एवं आम करवा प्रथम दत्त कौन दिखाई आमको लिखार अच्छी जब तुम किसी बुझाओनी है पूरा एति नु पूरा एति पर्यंत तुम कौन ये उत्तर देवार अच्छी है पूरा बिंदु पर्यंत है खत्म तार प्रामाण्य प्रामाण्य कौन या जो प्रमाण करार अच्छी प्रमाण पर आम जहाँ अच्छी आम लिखिद एपरी है तार किसी आम अंकन करवा देख ये आम कौन अंकन करवा है अंकन टी इंपोर्टाट टेबल बारे बुझे देख देखिए आम ये जो है देख आम जो बीओ रही है आम प्रथम अच्छी धन्य देख आम ये बीओ को आम एपरी भाव बढ़ावा जहाँकि कौन आम वृत्तर गोटे बिंदु आम छेद कर जार ना देवा कौन पी आपर आम एपरी भाव या आम जॉइन करदे देख आम BO है बीओ रश्मि को वृत्त को पी बिंदु आम छेद कराई कौन पीए अंकन आम पीए अंकन करदे है अंकन बुझीगल देख एपरी आम जो कले ताही आम अंकन देख एबे देख आराम से यहाँ प्रमाण करवा पूरा इजिली है देख बहुत टिकी एतिक ही प्रमाण हो कौन एतिक ही प्रमाण हो देख देख प्रथम जदि आम देखा आम बीपी कौन वृत्तर गोटे कौन बीपी कौन वृत्तर गोटे व्यास कौन व्यास जेहेतु जेहेतु गोटे व्यास आम ये कौन कहीपर है
देख ये आम कौन कह जेहेतु या गोटे व्यास देख ये कोणर परिमाण आम के आम 90 डिग्री हो ना। देख तुम जानी एपरी बारे जब आम गोटे व्यास को लेकिन जब कोण करते होते आम 90 होते कहीं जेहतु आम 180 होते ता अधा होते ना 90। तो आम लिखिपर कौन जेहतु या व्यास आम ये कोण पूरा ये कोण आम के आम 90 डिग्री हो इजी पीजी बुझाइला। देख तापर ए आम कौन करवा देख ये कोण जो रही है ये कोण को आम कौन देख ये कोण आउ ये कोण प्लस आम लिखिपर देख ये पूरा कोण को आम कौन सिंपली आम BAC कोण आम कौन लिखाई आम PAC कोण ये दुटी मिसेदे बोले आम पूरा कोण हो तो आम एप्री भाई लिखिदे इज कौन 90 तो आम 90 लिखिदेली बुझाइला आराम से। देख तब नेक्स्ट कौन करवा ये आम देखा देख जदि आम ये देखा डायरेक्ट लिखाई देख जदि देख ये जो देख PC की देखिए देख PC गोटे चाप है ये PC चापर जदि आम कौन दुईटी आम विपरीत जदि विपरीत चापान्तरिखित कोण करवा ना आम जो PC रु जब गोटे अंतर्लिखित जदि आम कौन करवा आम जदि गोटे चापर गोटे अंतर्लिखित जदि आम कोण आम कहवा बोले देख जदि आम जाचु गोटे चापर आम जिते भी अंतर्लिखित कोण होते से गुटे कोण होते आम पूरा सामान होते माने ये कोण कह आम सामान हो तो से लिखा देख लिखिपर जे एठारे ये जो कोण रहा आम PAC कोण जो रहा आउ आम PBC कोण जो रहा से दुटी कोण हो आम सामान है देख चापर कौन आम अंतर्लिखित कोण गुड़िक कौन होते आम सामान तो ताकू आम ये आम लिखिदेवा इजी पीजी बुझा देख तब नेक्स्ट कौन करवा देख तापर आम यहाँ सिम्पली आम उठाई आना देख या आम सिम्पली उठाई आनी है आउ यार आम किसी डायग्राम दरकार नहीं बेस देख या सेम देख ये आम उठिकी आणिक लिखिदेली देख ए कौन करवा ये देख आम जो PAC जगह आम कौन लिखिपर देख आम PAC क्या सामान होती आम PBC सहित तो ये PAC जगह देख आम सीन PBC लिखिदेली अन्य को जेपरी अच्छे सेपरी आम उतारी देची है देख तब नेक्स्ट कौन देख आम PBC को आम कौन लिखा देख ये जो PBC को आम कौन लिखिपर देख आम OBC लिखिपर देख आम PBC जा आम देख OBC तो PBC आम OBC आराम से लिखिपर देख आम PBC OBC लिखिपर तो देख ये लिखिदेव तो देख यहाँ ही आमको प्रमाण करवार ना देख यहाँ ही आमको प्रमाण करार तो जहाँ होगा प्रूफ इजिली तुम सेपरी भाई कर बुझा आइला पूरा इजिली। देख दुईटी जो राइटर वाला इंपोर्टाट क्वेश्चन आम फिनिश कर आम रही ये जो क्वेश्चन रही ना यह आम 17 नंबर आम सेकेंड बीट रही आम टी डिफरेंट क्वेश्चन आम सेपरी करवा आराम से आम हो जाते। देख ये क्वेश्चन को आम जल्दी कि कहीने देख जदि आम क्वेश्चन को देखा क्वेश्चन कौन कहला त्रिभुज ABC परिवृत्त केन्द्र O त्रिभुज टीर एक बहिष्ठ बिंदु हेले प्रमाण कर जे एतिकी देख मुझे तुमको बता दूसरी गोटे जदि वृत्त देख वृत्त अच्छी गोटे आम केन्द्र रही आउ जदि ये गोटे कौन आम गोटे परिवृत्त देख गोटे त्रिभुज आम रही जदि ये त्रिभुज आदि आम ये बिंदु को देखा जदि ये आम केन्द्र बिंदु यार जब आम बहिष्ठ जब रमको यहाँ प्रमाण कर अच्छी तो प्रामाण्य प्रथम दत्त लिखिद दत्त कौन आम सिंपली एतिकी को आम उतारीदेवा उतारीदेली तार प्रामाण्य या जो रही उतारीदेली आम टाइम वेस्ट करवानी। देख तब अंकन करवा देख से खुशी आम जपरी आम अंकन करदे सेपरी देख आम P को आम बढ़ाइबा एपरी भाई P रे हे आउे P आम कौन आम जो PA को आम सिंपली आम जॉइन करदेवा तो आम अंकन होगा फिनिश सेपरिका। देख देख या आम किपरि करवा देख पूरा से ही ही आमको करने पड़ो देखा ये भी आम देख जब आम PB करवा PB देख वृत्तर कौन गोटे आम व्यास जेहतु व्यास आम कहीपर ये कोण के कोण आम 90 डिग्री के आम 90 डिग्री देख पूरा ये कोण के आम 90 डिग्री तो ताको आम लिखिदेली ये देख ला ये आम कौन करवा टे भल बाटे बुझे देख देख ये जो कोण रही ये कोण को आम कौन लिखिपर आउ देख आम जब पूरा कोण को बड़ कोण को ना आदि इटुका ये छोटिया जो कोण रही जब कौन करवा आम माइनस करवा बुझा तो देख पूरा ये बड़ कोण को ना ये जो छोटिया जो कोण रही से माइनस करवा देख आम एतिकटे बाहरी जीव आराम से बाहरी जीव तो आम ताकू ये आम करदेली देख आम BAC को BAC पूरा BAC माइनस जदि कौन करवा आम CAP करवा देख आराम से आम एतिकी बाहरी जीव ता केते आम 90 डिग्री बुझा देख ताकू आम या लिखिदेली और 90 को आम 90 उतारीदेली फिनिश। देख तापर ये कौन करवा देख देख ये से परीक्षा आमको या देखा जदि आम या देखा देख ये कोण को देख आउ ये कोण को देख या कौन आम है आम जो अंतर्लिखित कोण होते है देख ये चापर जब आम ये चाप पूरा एतिक देखा या कौन हो आम अंतर्लिखित कोण हो तो
ଅନ୍ତର୍ଲିଖିତ କୋଣ କ'ଣ ହେଇଥାଏ ଆମ ସମାନ ହେଇଥାଏ ତ ଏଇ ଦୁଇଟି କୋଣ ମଧ୍ୟ କ'ଣ ହେଇଯିବ କି ଆମ ସମାନ ହେଇଯିବ ତ ତାକୁ ଆମେ ଲେଖିବା ଦେଖ ଏଇ ଦୁଇଟି ଆମ କୋଣ ସମାନ ହେଇଗଲା। ଏବେ ଦେଖ ଏବେ ସିମ୍ପଲି ଆର ଷ୍ଟେପ୍ କ'ଣ କରିବା ଦେଖ ଏହାକୁ ଆମେ ଉଠେଇ ନେବା ଉଠେଇ ଦେଲେ ତାପରେ ଦେଖ ଆମେ କ'ଣ ଏବେ ଏବେ ଏହା ଜାଗାରେ ଆମେ କ'ଣ ଲେଖିପାରିବା ଦେଖ ଆମେ ଏହାକୁ ଲେଖିପାରିବା ତ ସିମ୍ପଲି ଆମେ ଏହାକୁ ଦେଖ ଲେଖିଦେଲେ ଇଜ୍ ଇକ୍ୱାଲ୍ 90 ଡିଗ୍ରୀ। ଆଉ ଏବେ ପି ବି ସି ଜାଗାରେ ଆମେ କ'ଣ ଲେଖିପାରିବା ଦେଖ ଆମ ପି ବି ସି ହେଲା ଦେଖ ଆମ ପି ବି ସି ଜାଗାରେ କ'ଣ ଲେଖିପାରିବା ଆମେ ସିମ୍ପଲି ଆମେ ଓ ବି ସି ମଧ୍ୟ ଲେଖିପାରିବା ଓ ବି ସି ମଧ୍ୟ ଲେଖିପାରିବା ତ ଏହାକୁ ଆମେ ଏଠି ଲେଖିଦେଲେ ତ ଦେଖ ଯାହା ପ୍ରମାଣ କରିବାର ଥିଲା ଆରାମସେ ଆମ ହେଇଗଲା ଏପରି ଆରାମସେ ଆମେ କରିଥାଉ ଇଜି ପିଜି। ଦେଖ ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କରିବା ଆଉ ଏଇ ଯେଉଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖୁଛ ହେଲା ଏଇ ଯେଉଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମୁଁ ଦେଖିପାରିଲି ହେଲା ତୁମ ଏକ୍ଜାମ୍ରେ ତ ଆସିନି କିନ୍ତୁ ଆସିପାରିବ ହେଲା ଆସିପାରିବ ତ ଏଇ ଯେଉଁ ମୋ ହିସାବରେ ଏହା ମଧ୍ୟ ଟିକେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ତ ଏହାକୁ ମଧ୍ୟ ଏବେ ଆମେ କରିନେବା ଏହା ମଧ୍ୟ ଇଜି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖ ହେଲା ଦେଖିବାରେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଗଲା ବହୁତ ଛୋଟିଆ କିନ୍ତୁ ଏହାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଛୋଟିଆ ଜଲ୍ଦିକି ଆମେ କରିନେବା ଦେଖ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କ'ଣ କହିଲା ପ୍ରମାଣ କର ଯେ ଏକ କ୍ଷୁଦ୍ର ଚାପର ଅନ୍ତର୍ଲିଖିତ କୋଣ ଏକ ସ୍ଥୂଳ କୋଣ ହେଲା ଦେଖ ଆମ କ୍ଷୁଦ୍ର ଚାପ ବୋଲେ କ'ଣ ଦେଖ ଆମ ଗୋଟେ କ୍ଷୁଦ୍ର ଚାପ ହୋଇଥାଏ ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ବୃହତ ଚାପ ହୋଇଛି ଯଦି ଯେଉଁ ଛୋଟ ଚାପକୁ ଆମେ କ୍ଷୁଦ୍ର ଚାପ କହିଥାଉ ଆଉ ବଡ଼କୁ କ'ଣ ଆମେ ପୁରା ବୃହତ ଚାପ କହିଥାଉ ବୋଲେ କ'ଣ କହିଲା ଆମ ଯେଉଁ କ୍ଷୁଦ୍ର ଚାପର ଆମ ଅନ୍ତର୍ଲିଖିତ କୋଣ ବୋଲେ ଏଠି ଯଦି ଆମେ ଗୋଟେ ଏପରି ଯଦି କୋଣ ହେବ ତାହା ଗୋଟେ କ'ଣ ଆମ ସ୍ଥୂଳ କୋଣ ମାନେ ଆମ 90 ଡିଗ୍ରୀରୁ ଅଧିକ ଆଉ 180ରୁ କମ୍ ହେବ ତାହାକୁ ଆମକୁ ପ୍ରମାଣ କରିବାର ଅଛି ତ ଇଜିଲି ଆମେ ପ୍ରମାଣ କରିଥାଉ ଦେଖ ଆମେ ଦେଖିବାଲେ ଏହା ଆମ ଏଠି ଦେଖିବାଲେ ଆମ କ'ଣ ଆମ କ୍ଷୁଦ୍ର ଚାପ ଆଉ ଏହା ରହିଛି କ'ଣ ଆମ ବୃହତ ଚାପ ହେଲା ଆମେ ଦତ୍ତରେ ସେମିତି ତାକୁ ଆମେ ଲେଖିଦେଲି ତାପରେ ନେକ୍ସଟ ପ୍ରାମାଣ୍ୟ କ'ଣ ଦେଖ ଏହାର ପରିମାଣ ଦେଖ ଆମ ଏହାର ପରିମାଣ ଆମେ କେତେ 90ରୁ ଆମକୁ ଅଧିକ ପ୍ରମାଣ କରିବାର ଅଛି ତ ଆମେ ତାକୁ ଲେଖିଦେଲି ତାପରେ ଆମେ ଅଙ୍କନ କରିବା ଦେଖ ଅଙ୍କନ ଏଠି କ'ଣ କରିବା ଦେଖ ହେଲା ଅଙ୍କନ ତୁମକୁ ହେଲା ରୂପ ଟିକେ ମୁଁ ଏହାକୁ ଟିକେ ଇଏ କରିଦେଇଛି ଦେଖ ଏହାକୁ ଆମେ ଅଙ୍କନ କରିଛି ହେଲା ତୁମେ ଏପରି ଡଟେଡ଼ ଲାଇନ୍ ମଧ୍ୟ ଦେଇପାରିବ ଦେଖ ଏଠି ଆମେ ଅଙ୍କନ ଏଠି ଆମେ କ'ଣ କରିବା ଦେଖ ଆମେ ଇଡି ହେଲା ଦେଖ ଆମେ ଇଡି ଆମେ ବ୍ୟାସ ଅଙ୍କନ କରିବା ହେଲା ଆଉ ସିମ୍ପଲି ଏହାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଜଏନ୍ କରିଦେବା ହେଲା ଏଠି ମୁଁ ଲେଖିନି କିନ୍ତୁ ନ ଲେଖିଲେ ଚଳିବ ତୁମେ ଚାହୁଁଛ ଲେଖିଦେବ ହେଲା ଏଠି ଆମେ ବ୍ୟାସ ଅଙ୍କନ କରିଦେଲି ଦେଖ ତାପରେ ଆରାମସେ ଆମ ପ୍ରମାଣ ହେଇଯିବ ଦେଖ ଯଦି ଆମେ ଏଇ ବ୍ୟାସକୁ ଦେଖିବା ହେଲା ଦେଖ ଏଇ ଯେଉଁ ବ୍ୟାସକୁ ଦେଖିବା ଦେଖ ଏହାକୁ ନେଇକି ଆମ ଗୋଟେ ଏଠି ଆମ କୋଣ ବନିଛି ବୋଲେ ଯଦି ଏହା ଆମ ଯଦି ବ୍ୟାସ ହୋଇଥାଏ ଏହା ଆମ କେତେ ହେଇଛି ସିମ୍ପଲି ଆମ 90 ଡିଗ୍ରୀ ହେଇଥାଏ ତ ଆରାମସେ ଆମେ ସେପରିକା ଆମେ 90 ଡିଗ୍ରୀ ଆମେ ଲେଖିପାରିବା ତ ପ୍ରମେୟକୁ ଏପରି ଭାବରେ ଲେଖୁଥିବ ହେଲା ତାପରେ ଏବେ ଦେଖ ଏବେ ନେକ୍ସଟ ଆମେ କ'ଣ କରିବା ଦେଖ ଆମେ ଏଇ ଯେଉଁ କୋଣ ହେଲା ଦେଖ ଯଦି ଆମେ ପୁରା ଏଇ ଯେଉଁ କୋଣକୁ ଆମେ ଦେଖିବା ହେଲା ପୁରା ହେଲା ଯଦି ଆମେ ପୁରା କୋଣକୁ ଦେଖିବା ହେଲା ଏ ପୁରା କୋଣକୁ ଆମେ କ'ଣ ଲେଖିପାରିବା ଆରାମସେ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ଆମେ ଏଇ ଯେଉଁ କୋଣ ପ୍ଲସ୍ ଆମ ଏଇ ଯେଉଁ କୋଣ ଦୁଇଟାକୁ ଯଦି ଆମେ କ'ଣ କରିବା ମିଶିଦେବା ଆମ ଏଇ ଯେଉଁ ବଡ଼ ଆମ ଯେଉଁ କୋଣ ହେଇଯିବ ତ ଦେଖ ସେଥିପାଇଁ ଆମ ଏ ପି ଡି ଆଉ କ'ଣ ହେଲା ଆମ ଡି ପି ବି ହେଲା ଦୁଇଟାକୁ ଦେଖ ମିଶିଦେଲେ ଆରାମସେ ଆମ ହେଇଗଲା ଏବେ ଦେଖ ନେକ୍ସଟ ଟିକେ ଦେଖ ଏବେ ଦେଖ ହେଲା ନେକ୍ସଟ ମୁଁ ଲେଖିନି କି ଆଉ ଦେଖ ଯଦି ଆମେ ଏଠି କହିବା ହେଲା ଏହାର ପରିମାଣ କେତେ ହେଉଛି ଦେଖ ଆମ ଏହାର ପରିମାଣ କେତେ ହେଉଛି ଦେଖ ଆମ 90 ଡିଗ୍ରୀ ଅଛି ଦେଖ ଏଠି ଆମ କେତେ ଅଛି ଆମ 90 ଡିଗ୍ରୀ ଅଛି ଆଉ ଦେଖ 90 ଡିଗ୍ରୀ କିଛି ମିଶିଯାଉଛି ତାମାନେ ତା ଅବଭିୟସଲି କ'ଣ ହେଇବ ଆମ 90 ଡିଗ୍ରୀରୁ ଅଧିକ ହେଇଯିବ ଦେଖ ମୁଁ କ'ଣ କହୁଛି ଦେଖ ଏହାର ପରିମାଣ କେତେ ହେଉଛି ଦେଖ ଆମ 90 ଡିଗ୍ରୀ ଅଛି ଆଉ ଏଠି ଦେଖ କିଛି ମିଶୁଛି ଆଉ କ'ଣ ଆମ କୋଣ କେବେ ତ ନେଗେଟିଭ୍ ହେବନି ଯେପରି ପ୍ଲସ୍ ହେବ ତ ଯେପରି ହେଲେ ବି ଏହାର ପରିମାଣ କେତେ ହେଇଯିବ ଆମ 90ରୁ ଅଧିକ ହେଇଯିବ ସେଥିପାଇଁ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ଏଇ କୋଣର ପରିମାଣ କ'ଣ ଆମ 90 ଡିଗ୍ରୀରୁ ଅଧିକ ତାହାକୁ ହିଁ ଆମକୁ ପ୍ରମାଣ କରିବାର ଅଛି କ'ଣ ସ୍ଥୂଳ କୋଣ କହିକି ତ ହେଲା ଆମ ଏଇ ଯେଉଁ କ'ଣ ସ୍ଥୂଳ କୋଣ ପ୍ରୁଫ୍ ପ୍ରମାଣିତ ଫିନିଶ ଏପରି ଭାବରେ ଆରାମସେ ଆମେ କରିପାରିବା ହେଲା ଇଜି ପିଜି ବୁଝିଗଲ ହେଲା ଦେଖ ତାପରେ এই ଯେଉଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ରହିଛି ହେଲା ତୁମ ଯେଉଁ 5 ନମ୍ବର ଯେଉଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ରହିଛି ତାକୁ ଏବେ ଆମେ କରିବା ଦେଖ এই ଯେଉଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ନେଇକି ମଧ୍ୟ ତୁମ ପ୍ରିଭିୟସଲି ଗୋଟେ ଏକ୍ଜାମ୍ରେ ଆସିଯାଇଛି ତ ଦେଖିବାକୁ ଦେଖ ଏଇ ଯେଉଁ ଡାଇଗ୍ରାମ୍ ଦେଖିବାକୁ ଗୋଟେ କମ୍ପ୍ଲିକେଟେଡ଼ ଲାଗୁଛି ହେଲା ତ ଯେଉଁ ଡାଇଗ୍ରାମ୍କୁ ତୁମେ ବୁଝାଉଛ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ତୁମେ ବେଶୀ ବୁଝାବୁଝି କରୁନ ହେଲେ ବି ତୁମେ ଆରାମସେ ଏହାକୁ କରିପାରିବ ଆଉ ବୁଝିପାରୁଛ ହେଲେ ତୁମେ ଆରାମସେ କରିପାରିବ ହେଲା ଦେଖ ଆରାମସେ ହେବ ହେଲା ଡରନା ହେଲା ଏହାକୁ ଦେଖି ତୁମେ ଡରନା ଦେଖ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 21 ହେଲା ଦେଖ ଏଠି ଆମ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କ'ଣ କହିଲା ହେଲା ତ୍ରିଭୁଜ ଏବିସିର କୋଣମାନଙ୍କର ସମଦ୍ୱିଖଣ୍ଡ ମାନେ ତ୍ରିଭୁଜର ପରିବୃତ୍ତକୁ ଏକ୍ସ ୱାଇ ଜେଡ୍ ବିନ୍ଦୁରେ ଛେଦ କରନ୍ତି ପ୍ରମାଣ କର ଯେ ତ୍ରିଭୁଜ ଆମ ଏକ୍ସ ୱାଇ ଜେଡ୍ର କୋଣମାନଙ୍କର ପରିମାଣ ଆମ ଏପରି ଭାବରେ ଆମ ହେଇଥାଏ ତ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ତାକୁ ବୁଝିଗଲା ଭଲ ଭାବରେ କ'ଣ କହିଲା ଆମ ଗୋଟେ ପରିବୃତ୍ତ ରହିଛି ଏବିସି କହିକି ହେଲା ଆଉ ସବୁ କୋଣର ଯଦି ଆମେ ଗୋଟେ ସମଦ୍ୱିଖଣ୍ଡ ଏପରି ଆମେ ଯଦି କରିବା ହେଲା
ତା ବୃତ୍ତର କ'ଣ ଗୋଟେ ଗୋଟେ ବିନ୍ଦୁରେ ଆମେ ଛେଦ କରୁଛି। ଦେଖ ଏକ୍ସ ସରି ଆମ ଯେଉଁ ଏ ରହିଛି ଦେଖ ଏଇ ଯେଉଁ ଏ କୋଣକୁ ଯେଉଁଟା ସମଦ୍ୱିଖଣ୍ଡକ ଆମ ଏକ୍ସରେ ଆଉ ଏଠି ୱାଇ ଏଠି ଆମ ଜେରେ ଏପରି ଭାବରେ ଆମ ହେଇଯାଇଛି। ବୁଝା ହେଲା ଏପରି ଭାବରେ। ତାପରେ ମୁଁ ପ୍ରମାଣ କରିବା ପାଇଁ କହୁଛି କ'ଣ ଦେଖ ଦେଖ ସମସ୍ତ ଯେଉଁ କୋଣ ରହିଛି ଆମ ଏପରି ଭାବରେ ହେଇଯିବ। ତାମାନେ ଦେଖ ଆମ ଯେଉଁ ଏକ୍ସ କୋଣର ପରିମାଣ ଏକ୍ସ କୋଣର ଆମ ଯେଉଁ ପରିମାଣ ଯେଉଁ ରହିଛି ହେଲା ତାହା କ'ଣ ହେଇବ ଆମ 90 ମାଇନସ୍ ଦେଖ 90 ମାଇନସ୍ ହାଫ୍ ଅଫ୍ ମେଜରମେଣ୍ଟ ଅଫ୍ ଏଙ୍ଗଲ୍ ଇ। ତାପରେ ଆମ ୱାଇର ଏତିକି ଆଉ ଜେଡ୍ର ଏତିକି ଆମକୁ ପ୍ରମାଣ କରିବା ପାଇଁ କହୁଛି। ଦେଖ ମେଘେ ତୁମ କୋଶ୍ଚିନ୍ ଯେଉଁ ଆଇଥିଲା ନା ପ୍ରିଭିୟସ୍ଲି ତୁମେ ଜଷ୍ଟ ଗୋଟିଏକୁ କହିକି ଆଇଥିଲା। ଯଦି ତୁମେ ତିନିଟାକୁ ଆସି କହିବ ହେଲେ ତୁମେ ଡରିବନି କାହିଁକି ନା ଆମେ ଏହାକୁ ପ୍ରମାଣ କରିଦେବା ଆଉ ଏହାକୁ ଲେଖିଦେବା କ'ଣ ସେହିପରି ପ୍ରମାଣ କରାଯାଇପାରିବ। ଫିନିଶ୍। ଦେଖ ଆମେ ଏହାକୁ ବି ଆମେ ପ୍ରମାଣ କରିବା। ପ୍ରଥମେ ଦତ୍ତ ତୁମକୁ ଯଦି କିଛି ବୁଝାଉନି ଦେଖ ଏ ଯେଉଁ ଦିଆହେଇଛି ତୁମେ ତାକୁ ହିଁ ସିମ୍ପଲି ଉତାରି ଦେବ କିଛି ନାହିଁ। ତାର ପ୍ରାମାଣ୍ୟ ଯଦି ତୁମେ ଏପରି ତୁମେ ଯଦି ଲେଖିପାରୁନ ଏହାକୁ ମଧ୍ୟ ତୁମେ ଦେଖ ଏହାକୁ ତୁମେ ମଧ୍ୟ ଉତାରି ପାରିବ ହେଲା। ଆଉ ଏପରି ଲେଖିଲେ ବହୁତ ବଢ଼ିଆ କାହିଁକି ନା ତୁମ ଏକ୍ଜାମିନର ଉପରେ ତୁମ ଇମ୍ପ୍ରେସନ୍ ଭଲ ହେବ। ପିଲାଟା ବୁଝିଛି ଜାଣିଛି କହିବ ସେ ହେଲା। ତାପରେ ଏବେ ଆମେ ଏହାକୁ ପ୍ରମାଣ କରିବା ଦେଖ ଇଜିଲି ପ୍ରମାଣ କରିବା ହେଲା। ଦେଖ ଦେଖିବା ହେଲେ ଏତିକି ହେଲା ଏତିକିରେ ହିଁ ହେଇଯିବ କହିଲେ ଚାଲେ ହେଲା। ଏଇଟା ଖାଲି ସେହିପରି ଲେଖା ହେଇଛି। ଦେଖ ହେଲେ ଆରାମସେ ଆମେ ଏହାକୁ କରିପାରିବା। ଦେଖ ପ୍ରଥମେ ଆମେ ଇ ଜେଡ଼୍ ହେଲା ଦେଖ ଆମେ ଇ ଜେଡ଼୍ ଦେଖ ଆମ ଇ ଜେଡ଼୍ ଆମେ ଇ ଜେଡ଼୍ର ଆମ ବିପରୀତ ଚାପାନ୍ତ ଲିଖିତ ଆମେ କୋଣକୁ ଦେଖିବା ହେଲା। ଦେଖ ଦେଖ ଏହା ଆମ ଇ ଜେଡ଼୍ ଏହା ବିପରୀତ ଚାପାନ୍ତ ଲିଖିତ କୋଣ ଦେଖ ଆମେ ଯଦି ଦେଖ ଦେଖିଲେ ଏହା ଗୋଟେ ଆମ କୋଣ ହେଲା ଆଉ ଗୋଟେ ଏହା କୋଣ ହେଲା। ଆମେ ଜାଣିଛୁ କ'ଣ ଆମ ବିପରୀତ ଚାପାନ୍ତ ଲିଖିତ କୋଣର ପରିମାଣ ଆମ କ'ଣ ହେଇଛି ଆମ ସମାନ ହେଇଛି। ଦେଖ ଏହାର ପରିମାଣ ଯେତେ ହେବ ଏହାର ପରିମାଣ ମଧ୍ୟ କେତେ ହେଇଯିବ ଆମ ସେତେ ହେଇଯିବ। ଯେହେତୁ ମୁଁ ଏହାକୁ ଏପରି ଦେଖିଛି ଏହାର ମଧ୍ୟ ମୁଁ ଏପରି ଦେଖିଦେଲି। ଦେଖ ତାପରେ ଏବେ ଆମେ କ'ଣ ଏ ୱାଇକୁ ଦେଖିବା। ଦେଖ ଏ ୱାଇର ଆମେ କ'ଣ ବିପରୀତ ଯେଉଁ ସରି ଦେଖ ହଁ ଏ ୱାଇର ବିପରୀତ ଯେଉଁ ଚାପାନ୍ତ ଲିଖିତ ଯେଉଁ ଆମ ଯେଉଁ କୋଣ ହେବ ତାକୁ ଆମେ କରିବା। ଦେଖ ଏ ୱାଇକୁ ନେଇକି ଦେଖ ଆମ ଏପରି ଭାବରେ ଗୋଟିଏ ଆମ କୋଣ ହେଇଯିବ ଆଉ ଗୋଟେ ଦେଖ ଆମ ଏପରି ଭାବରେ ହେଇଯିବ। ବୁଝାଉଛି ଏ ଦୁଇଟି ମଧ୍ୟ କ'ଣ ହେଇଯିବ ଆମ ସମାନ ହେଇଯିବ ବୋଲେ ଏ କ'ଣ ଦେଖ ଆମେ ଏପରି ଦେଖାହେଇଛି ତ ମୁଁ ଏହାକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଏପରି ଦେଖିଦେଇଛି। ଦେଖ ଆମ ଏପରି ଭାବରେ ଆମ କ'ଣ ହେଲା ଆମ ସମାନ ହେଇଗଲା। ବୁଝା ହେଲା ଇଜି ପିଜି। ଦେଖ ଏବେ ଆମେ ନେକ୍ସଟ କ'ଣ କରିବା। ଦେଖ ଆମେ ଯେ ଦୁଇଟି ଯେଉଁ ଇକ୍ୱେସନ୍ ପାଇଛୁ ନା ସେ ଦୁଇଟି ଇକ୍ୱେସନ୍କୁ ସିମ୍ପଲି ଆମେ କ'ଣ କରିବା ଆମେ ପ୍ଲସ୍ କରିଦେବା। ଦେଖ ଆମେ ଏହାକୁ ପ୍ଲସ୍ କରିଦେବା ଏଠି ଏହାକୁ ସିମ୍ପଲି ଆମେ ପ୍ଲସ୍ କରିଦେବା। ଦେଖ ଏପରି ଭାବରେ ହେଇଯିବ ଏପରି ଭାବରେ ହେଇଯିବ। ତାପରେ ଯଦି ଦେଖ ଆମେ ଯଦି ଏଠି ଦେଖିବା ଏ ଦୁଇଟା ଯଦି ମିଶୁଛୁ ହେଲା ଦେଖ ଏ ଦୁଇଟା ମିଶୁଛୁ କ'ଣ ହେବ ଆମର ଏଙ୍ଗଲ୍ ପୁରା ଆମ ଏକ୍ସ ହେଇଯିବ ହେଲା। ଏ ଦୁଇଟା ମିଶିଲେ କ'ଣ ହେଇଯିବ ଆମ ଏଙ୍ଗଲ୍ ପୁରା ଏକ୍ସ ହେଇଗଲା। ତାପରେ ଦେଖ ଏହା ଜାଗାରେ ଆମେ କ'ଣ ଲେଖିପାରିବା ଏହା ଜାଗାରେ ଯଦି ଆମେ ଏହା ଜାଗାରେ ଦେଖିଲା ଦେଖ ଏହା କ'ଣ ଆମ ସମଦ୍ୱିଖଣ୍ଡକ ଏହା ଟଣା ହେଇଛି ତାମାନେ କ'ଣ ହେଇଯିବ ଏ ପୁରା ଏଙ୍ଗର ଏହା କ'ଣ ହେଇଯିବ ଅଧା ହେଇଯିବ। ସେପରି ଭାବରେ ଏହା କ'ଣ ହେଇଯିବ ଏ ଯେ ପୁରା ବି ଏଙ୍ଗର ଏଠି ମଧ୍ୟ ଅଧା ହେଇଯିବ। ତ ଆମେ ଏପରି ଭାବରେ ଆମେ ଲେଖିଦେବା। ଦେଖ ତାପରେ ନେକ୍ସଟ କ'ଣ କରିବା ଦେଖ ଏଠି ଦେଖ ହେଲା ଯଦି ଆମେ ଏଇ ଯେଉଁ ପୁରା ଆମେ ତ୍ରିଭୁଜକୁ ନେବା ଏ ବିସିକୁ ସବୁ କୋଣ ମିଶିଲେ କେତେ ହେଇଛି ଆମ 180 ଡିଗ୍ରୀ ହେଇଛି। ଆଉ ଯଦି ଆମେ ଦେଖ ସବୁରୁ ଯଦି ଆମେ ହାଫ୍ ନେଇକି ଆମେ କରିବା ହେଲା ହାଫ୍ ନେଇକି ଯଦି ଆମେ କରିବା ହେଲା ଆଉ ଯଦି ଆମେ ଏଇ ଦୁଇ କୋଣର ପରିମାଣ ଆମେ ଲେଖିବା କେତେ ହେଇଯିବ ଆମେ ଦେଖ ଯେଉଁ ଆମକୁ ପ୍ରମାଣ କରିବାର ଅଛି ନା ତାହା ହିଁ ଆମେ ଏଠି ବାହାରିଯିବ। ତ ତାକୁ ଆମେ ଲେଖିଦେବା ଆଉ ପ୍ରୁଫ୍ ଲେଖିଦେବା ଆରାମସେ ହେଇଗଲା। ଆଉ ଯଦି ତୁମକୁ ରିଜନ୍ ଲେଖିବାର ଅଛି ଏପରି ଭାବରେ ତୁମେ ଆରାମସେ ଲେଖିପାରିବ। ତାପରେ ଅନ୍ୟକୁ ଆମେ ସେହିପରି ପ୍ରମାଣ କରାଯାଇପାରିବ କହି ଲେଖିବା ପ୍ରୁଫ୍ ଆରାମସେ ଆମ ହେଇଯିବ କା ଇଜି ପିଜି ବୁଝାଗଲା ହେଲା। ଏପରି ଭାବରେ ଆରାମସେ କରିବ ଆରାମସେ ହେଇଯିବ ହେଲା। ଦେଖ ତାପରେ ହେଲା ଏଇ ଯେଉଁ ନମ୍ବର ମଧ୍ୟ ଟିକେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ହେଲା। ଦେଖ ଏଇ ଯେଉଁ କୋଶ୍ଚିନ୍ ଦେଖ ହେଲା ଦେଖିବାକୁ ହେଲା କୋଶ୍ଚିନ୍ ଇଜି କୋଶ୍ଚିନ୍ ଆଉ ଟିକେ ଲମ୍ବା ହୁଏ ଖାଲି ଏତିକି ତୁମେ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ହେଲା। ଖାଲି ଡରିବନି ଏ ତୁମେ ଆରାମସେ କରିପାରିବ। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ କୋଶ୍ଚିନ୍ ମଧ୍ୟ ରହିଛି ଦେଖ ଏଇ ଯେଉଁ କୋଶ୍ଚିନ୍କୁ ମୁଁ ନେଇକି ତୁମକୁ ଏକ୍ସପ୍ଲେନ୍ ଏଠି କରିବନି। ଦେଖ ଏଇ କୋଶ୍ଚିନ୍ ଦେଖିବାରେ ବହୁତ ଲମ୍ବା ତୁମେ ମଧ୍ୟ ବୋରିଂ ହେଇଯିବ ହେଲା। ଦେଖ ପୁରା ଏତିକି ହେଲେ ଆମେ ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ମୋ ହିସାବରେ ଏହା ତୁମ ଆସିଯାଇଛି ହେଲା କିନ୍ତୁ ଆସିଯାଇଛି ବୋଲେ ତୁମ ଯେଉଁ ଏଇ ଯେଉଁ କୋଶ୍ଚିନ୍ ଆମ ଯେଉଁ ପରୀକ୍ଷା ଦର୍ପଣ ରହିଥିଲା ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏହାର ଆନ୍ସର୍ ତୁମକୁ ପ୍ରୋଭାଇଡ଼ କରିଦେଲି। କିନ୍ତୁ ମୋ ହିସାବରେ ଦେଖିବେଲେ ହେଲା ମୋ ହିସାବରେ ଚାନ୍ସ ନାହିଁ ଏହା ଆସିବ କାହିଁକି ବହୁତ ଡିଫିକଲ୍ଟ କୋଶ୍ଚିନ୍ ହେଇଛି ତୁମ ପାଇଁ ହେଲା। ଏପରି କୋଶ୍ଚିନ୍ ପକାଇବନି। ତ ଦେଖ ଏଠି ଆମେ ହେଲା ଯେଉଁ କିଛି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଯେଉଁ କୋଶ୍ଚିନ୍ ଥିଲା ସିଲେକ୍ସନ୍ କୋଶ୍ଚିନ୍ ଆମେ କହିନେଲି ହେଲା। ତୁମକୁ ଦେଖ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କୋଶ୍ଚିନ୍ ପ୍ରୋଭାଇଡ଼ କରିଦେଲି ତା ସହିତ ସିଲେକ୍ସନ୍ କୋଶ୍ଚିନ୍ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ଦେଇଦେଲି ୱିଥ୍ ପୁରା ଡିଟେଲ୍ ଏକ୍ସପ୍ଲେନେସନ୍। ମୋତେ ଲାଗୁଛି କି ତୁମେ ଏହାକୁ ନେଇକି ତୁମେ ଆରାମସେ ପଢ଼ିକି ତୁମେ ଆରାମସେ ଯଦି ପଢ଼ୁଛି ଆରାମସେ ତୁମେ କରିକି ଆସିପାରିବ। ତ ଏଠି କ୍ଲାସ୍କୁ ଆମେ ଏଣ୍ଡ କରିବା। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଫର୍ ୱାଚିଂ।